बलोचिस शहरनि जे हिंदू पंचायतनि जी गॾिजाणी कोठाए वई सिंधी बलोचिस्तान जे मुख़्तलिफ़ शहरनि जे हिंदू पंचायत अॻुनि जी गॾजाणी चमनई हाउस में थी जंहिंमें डेरा मोराज जमाली सोबतपुर उस्ता मोहम्मद गंदावा जेगवाबाद ऐं सखर हिंदू पंचायत जे अॻुवाणनि वॾे अंग में शिरकत कई गॾिजाणी में हिंदू पंचायत जे अॻुवाणनि वकील अर्जुन दास एडवोकेट अमेश कुमार मखी माणक जटामल डॉक्टर राजेश प्रताप लाल ऐं ॿियनि अॻुवाणी ख़िताबु कंदे चयो त सिंध ऐं बलोचिस्तान जे हिंदू बिरादरी पाण खे अदम तहफ़ुज़ जो शिकारु समझे थी हुननि चयो त हिकु सोचियलु समुझल साज़िश तहत हिंदू बिरादरी जे वापारियुनि ऐं चङनि मुड़ुसनि खे अॻु कयो पियो वञे गिरजाणी में हिंदू बिरादरी हिकु प्लेटफॉर्म ज़रिए जिदोजहद लाइ वकील अमेश कुमार जेगवाणी में हिकु कमेटी जोड़ी वई गॾिजाणी में हिंदू अॻुवाणनि हुकूमत ऐं चीफ जस्टिस ऑफ मोहन चौधरी खां मुतालबो कयो त जेगवा बाद मां थियल हिंदू वापारी समेत समूरन भोगवन के बाजियाब कराया वे